जौना चीज के इंतजार सब लोग करत रहा उ इंतजार खत्म होखे वाला बा। आ पावर स्टार पवन सिंह के बहुत बड़ा एगो गाना आ रहा बा। वीडियो में बनल रही एक बात पर चर्चा हुई। सबसे पहले नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह आज से कई दिन से जौन बा कि सोशल मीडिया पर एकदम जौन बा कि विलुप्त हो जाता रहे। विलुप्त भइला के कारण ही बा जे पावर स्टार पवन सिंह के लखनऊ में गाना के शूटिंग हो रहा बा। और गाना के जब शूटिंग पवन सिंह के होला तब पवन सिंह एकदम मतलब पूरा के पूरा 100% गाना पर फोकस रखेले। आ पावर स्टार पवन सिंह के एगो गाना होता सारे गामा हम भोजपुरी से। रउआ सबके पता हुई कि पावर स्टार पवन सिंह के बहुत दिन हो गए सारे गामा हम भोजपुरी से प्रोजेक्ट अइले। आ पावर स्टार पवन सिंह सारे गामा हम भोजपुरी के प्रोजेक्ट कर रहा बड़े अभी लखनऊ में। काल के एगो गाना के शूट कैले बड़े बेहतरीन तरीका से। एगो सैड सॉन्ग गाना जौन बा कि आवे वाला बा प्रियंशु सिंह अपने सोशल अकाउंट से पोस्ट करके बतौले भी बड़े। तो भाई पावर स्टार पवन सिंह के सैड सॉन्ग जौन आवे वाला बा, जौन सैड सॉन्ग के मुखड़ा पवन सिंह वो दिन इवेंट शो में गा दिले रहे, वही गाना के जौन बा कि पवन सिंह फाइनल लेके आ रहा बड़े। आ ओकरा साथे साथे सारे गामा हम भोजपुरी के एगो रुआ सबके फोटो पोस्टर पर दिखल हुई। हम बता दी कि वो फोटो जौन बा कि पावर स्टार पवन सिंह के ई सारे गामा हम भोजपुरी के जौन प्रोजेक्ट आ रहा बा वो प्रोजेक्ट के शूटिंग के फोटो है। आ ये फोटो के देखला के बाद से सब लोग अनुमान ही लगावता जे बहुत बड़ा और बहुत लेवल के गाना होके वाला बा। तो सही बात सही सुना था निरवा सब, बहुत ही बेहतरीन और बहुत ही बड़ा तरीका से लेवल के गाना होके वाला बा पवन सिंह के ई वाला जौन की सारे गामा हम भोजपुरी से आवे वाला बा। पावर स्टार पवन सिंह ऐसन कोई गो गाना के जौन बा कि कतार में रखले बड़े, ओकर वीडियो ओकर ऑडियो ओकर वोकल फाइनल गावल सारा प्रक्रिया जौन बा कि जारी बा। आ बैक टू बैक सब एक दिन से 2 दिन में पोस्टर आवल शुरू हो जाई। सबसे पहले का गाना आई भैया हम बता दी पावर स्टार पवन सिंह के सैड सॉन्ग वाला, जौन सैड सॉन्ग के वो दिन गुनगुना दिले रहे, जौन के मुखड़ा वायरल बा। भगवान करे हमरा तारा लड़का के लड़की मिले तोहरे जैसन जौन की मैटर रहुए, वो मैटर के पावर स्टार पवन सिंह फाइनली तरीका से कर दिले बड़े तैयार। आ पवन सिंह के जैसे वो गाना आई तैसे फिर से भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचे वाला बा। बाकी जितना लोग पवन सिंह के खबर के इंतजार रखेला उ सब लोग के बता दी कि चैनल के सब्सक्राइब करा। बहुत बड़ा बहुत अच्छा अपडेट चैनल पर हुआ सबके मिलेला। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।